काय करत हस दाई? ये बोइर कूटे तेला रोटी पोवत हंव गा, बन सानत हंव। हाँ। वो बोइर हे, जेला कुचरे हस। हाँ। ओला कैसे कैसे सान के रोटी पोबे? ये जे पानी में सान के पोहां रोटी। हाँ, पोहां। ले, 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 सान, देखत हन हमू कैसे कैसे पोथस। हाँ, देखत रहा भैया, खाहा। हाँ, सीखही देखइया मन अउ बोइर के रोटी बनाहय। हाँ। तोरे मेर ला देख के सीखही। हाँ। ले बतात जा कैसे कैसे सानथय। ये जे पानी डालत हन। हाँ। अउ ओमा सोझे ओला फिंजोथस दाई, अउ नमक मिर्चा वो? हाँ, ललहा नमक। लाओ, छरिया ये लाओ, मिर्चा ला, मिर्चा नून ला छरिया। ए नमक के दाई डारत हस तेन ह? ओतका कन म कते कन नमक डालथय? देख लो, पानी में साने के बाद ओम नमक डालना है। पिसान सानथे तैसे सानबे दाई? हाँ, पिसान साने तैसे गा। दतकल दा दाई। भाजी ना। थोड़ा दे, ज्यादा में पूरा भाजे ना। दे, दे मिर्चा दे, 2 चम्मच भाजी। मिर्चा हे दाई? हाँ, मिर्चा हे। पहली बार देख लो संगी, जेमा मिर्चा के रोटी डाल डाल के पोवत हे। नहीं, ज्यादा चुप्पुर मत करिहा। मिर्चा वाले रोटी खाए हो कि नहीं, बतावा? लेके छत ऊपर बगरा दे। हाँ। तोर घर तो खपरा वाले दाई, अंगना में बगराबे तैसे लगथे। छत में बगराबो। हाँ, आवास दे का दाई तोला? आय? आवास दे का वो मोदी ह? हाँ, मोदी आवास दे भैया। हाँ, तेखरे भैया छत वाले घर कहाथस तैं ह। ले सुखोबे, छते में सुखोबे। अउ का का दे हे दाई, पेंशन उंशन मिलथे कि नहीं मिले वो? आय? अउ पेंशन उंशन मिलथे कि नहीं मिले? मिलथे गा। हाँ। हाँ। बढ़िया हे। आवास दे दीच, पेंशन दे दीच, अउ गैस उस तक मिले का? मिले हे मोला गैसो गा। रांधे ल आथे? नहीं आवय भैया रांधे मोला। तो कोन रांधथे गैस मा? हाँ, मोर नतनी रांधथे, मोर हीना हा। हाँ। हाँ, मोर रंधैया हे, मोर नतनी हीना। वही बनाथे गैस मा, कहि दे। बनाथे, नाती बहू तेन बनाथे। बढ़िया हे। चल, मतलब मोदी जी तोला पूरा सुविधा दे हवय ना? हाँ। बढ़िया हवय। अउ वैसे कुछ चीज में दिक्कत सरकार कोती ले? भैया, मोर तो खेत खार हे गा। खेत खार नहीं है? नहीं है मोर खेत। ओ 35 किलो चावल अउ पेंशन में मैं अपन जियत खावत हूँ, कहि दे। खात हूँ, मोर खेत खार नहीं है। सना गे दाई? सना गे। अब एला कैसे करबे? एला पोबो रोटी। कैसे पोबे? चल तो देखा। हाँ, चल देखा, हाँ। ले रही ना, दे दे, बना दी। चल। चिंटू पान ठेला वाले सामान। वो आ गे दाई। हाँ, रुक। अभी जा। ये तो दाई। चल, अब बता इमन ला कैसे रोटी ल पोथस तैं। ऐसे पोहा। चलो। काम करो, काम बना दो भैया। हाँ। अभी तो हूँ। नहीं, नहीं बना है। अउ फट टाइम बैठत हे। हाँ, तो कैसे करबो? मार बड़े बड़े मत बना, नहीं बनाए लावे तोला। ए देखो, इखर रोटी। तो रोटी ल देख, मोर रोटी। ए दाई वाले हे, अउ एला हिना बनावत हे। हिना के थोड़ा छोटे साइज हे। ये इंखर बोइर के पिसान हे। कते कन बन जाही दाई, इतना हा? अब का बनाए ऊपर ले देखही गा, कैसे बनाए ऊपर ले फिर खींच देबे। तभो तोर अंदाजा म 40, 50, 100 नहीं बनही गा। बन जाही 40-50 ठन। नहीं बनही। देख लो संगी, एक तसला 40-50 ठन ये बनही कहात हवय बोइर के रोटी। बन गे दाई तुंहर पूरा रोटी वो? हाँ। ए दे संगवारी हो, इंखर पूरा रोटी बन गे। धरा रोटी ला। रुक ना रे। ए दे। अरे फट्टा म तीर तीर म ईंटा रखे हैं ताकि फट्टा उड़ावे मत, ऐसे कहिके। त आज के वीडियो म बस अतके हे, अब मिलथन नवा वीडियो म।